हम भाजपा अन, हम कांग्रेस। तो कांग्रेस अउ भाजपा तुहर मन के घर के बिजली बिल आवत हे, ओमन भरही का रे? इहाँ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला टोर के फेंक दिस, एक नेता मंत्री नहीं आइस शोक व्यक्त करे बर। महतारी के मूर्ति टोर सकत हे? पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, अग्रसेन महाराज, एकर मन के मूर्ति काबर नहीं टूटत हे? एकर मन के मूर्ति में काबर नहीं मूतत हे? एकर मन के मूर्ति में अपमान काबर नहीं करत हे? कोन हे अग्रसेन? कोन हे? चोरहा हे, लबरा हे, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का हे? वो मछरी वाला भगवान हमर दाई के गर्दन ला कतर के अपमान करे हे, अउ ना केवल छत्तीसगढ़ महतारी के गर्दन काटे हे, एक एक छत्तीसगढ़िया के गर्दन ला काटे के काम करे हे। देखो, हमने 12 घंटा के भीतर में अपराधी को धरा है। इहाँ छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला टोर के फेंक दिस, एक नेता मंत्री नहीं आइस शोक व्यक्त करे बर। छत्तीसगढ़िया मन से हाथ जोड़ के माफी मांगे बर, ये गलती हमर से होय, अरे माफ कर देतेन, इतना बड़ दिल है छत्तीसगढ़िया मन के। लेकिन नहीं, ओमन ला फुर्सत मिला है महादेव घाट में छठ घाट बनाए बर। तबाही इहाँ, इहाँ छत्तीसगढ़िया मन रोवत हे, बिलखत हे, मोर बहिनी मन रोवत रहित, लेकिन कोई ला सुध नहीं है। तब मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहता हूँ, ये सिर्फ हिंदू के मुखौटा ओढ़े सरकार है। हिंदू के नाम में हमन ला ठगत हे, गरवा के नाम में हमन ला ठगत हे, लेकिन ना गरवा के ना हिंदू के, एकर मन के एमे कोई अहमियत नहीं है। अउ छत्तीसगढ़िया मन ला ठग के आन प्रदेश के मन ला यहाँ हमर मुड़ी मुताए के काम करत हे। ये सरकार के दोगलई ला ठीक से आने वाला चुनाव में बताया जाए। भैया, महतारी के मूर्ति देखत हस, काय के बनाए? पुट्ठा के। अउ वो पुट्ठा के मूर्ति ला टोर के अपमान करत हे। हमर बर पैसा नहीं है, हमर बर बजट नहीं है, अउ तुमन ला अतेक मया है बिहार से, तो मुख्यमंत्री जी, मैं एक ठन बिना मांगे सलाह दे देथंव। अभी बिहार चुनाव के शंखनाद हो गे, तुरते निकल भैया अपन डौकी लइका सहित, अउ जा उहाँ चुनाव लड़, अउ जीत के देखा देबे त मैं मेछा मुड़ा के किंजरहूँ। हमन आंदोलन करत रहेन लोकतांत्रिक ढंग से, हमर दाई के गर्दन ला कतर के अपमान करे हे, अउ ना केवल छत्तीसगढ़ महतारी के गर्दन काटे हे, एक एक छत्तीसगढ़िया के गर्दन ला काटे के काम करे हे। अब भी छत्तीसगढ़िया समाज कहूँ नहीं जागहू, त तुहर कोई दाई ददा नहीं है भैया हो, तुमन ला कोनो नहीं बचा सके मालिक। अब नहीं आवे गुरु घासीदास बाबा फिर से वापिस, वीर नारायण सिंह आने वाला नहीं है, संत तेलिन दाई आने वाला नहीं है, डॉक्टर खूबचंद बघेल आने वाला नहीं है। अउ अभी भी तुमन अगोरत हो कि अगर पाप के मरकी हा फूटही, तहन हमन पा लेबो। हाँ, त तुमन भोरहा म हो, जतका कन तुमन जियत हो, नरक में भोगहू, नरक में। अउ छत्तीसगढ़िया जे नोनी बाबू हमर मन के हावय, तेकरो मन के जिंदगी ह बिगड़ने वाला है, खराब होने वाला है। हमरे लोग लइका मन ला गांजा गोली धरावत हे, हमरे लोग लइका मन ला सट्टा जुआ धरावत हे, हमरे लोग लइका मन ला शराब धरावत हे, हमरे लोग लइका मन ला चाकू छुरा धरावत हे, अउ हमरे गर्दन ला काटत हे, हमरे नोनी मन के संग में अनाचार बलात्कार करत हे। अब ये सरकार निकम्मा, अब मोला तो नहीं ममावत बहिनी कि ये महतारी के अपमान करे तेनो अपराधी ल धरही, या तो कोनो छत्तीसगढ़िया भोकवा गांजा गोली में जेन बर्बाद तो होई गे, त जेन गांजा गोली माते होही ना, ये पुलिस वाला मन धरही अउ बड़ावना मारही, अपन नामर्दानगी ला मर्दानगी देखाही। देखा, हमने 12 घंटा के भीतर में अपराधी को धरा है। अरे, गांजा गोली पियइया अतेक बड़ा अपराध नहीं कर सकय, ककरो गर्दन, ककरो हाथ। अच्छा, अगर अपराधी चे, चलो मैं मान लेंव, छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टोर सकत हे? पंडित दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, अग्रसेन महाराज, एकर मन के मूर्ति काबर नहीं टूटत हे? एकर मन के मूर्ति में काबर नहीं मूतत हे? एकर मन के मूर्ति में अपमान काबर नहीं करत हे? बात ला समझे के जरूरत है गंभीरता के साथ। मोर छत्तीसगढ़ महतारी, हमर छत्तीसगढ़ महतारी के अपमान करही, जब अतका बइहा पगला हे, त ओमन ला दीनदयाल उपाध्याय के मूर्ति नहीं दिखाय, ओकर मन के अपमान नहीं होय। केरवस लगाही, त डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति में, मुतरी खोली में चटकाही, त गुरु घासीदास बाबा के फोटो ला, गर्दन काटही, तो छत्तीसगढ़ महतारी के, लेकिन आन आन प्रदेश के जेकर कोई योगदान नहीं है, ना भारत देश के आजादी में, ना छत्तीसगढ़ महतारी के आजादी में, तेकर मन के फोटो मूर्ति मन ला छत्तीसगढ़ के चौक चौराहा म लगा है। कोन है अग्रसेन? कोन है? चोरहा है, लबरा है, का जानबे? अउ वो सिंधी, पाकिस्तानी सिंधी, ओकर मन के का है? वो मछरी वाला भगवान। माने मोला नहीं लगे कि छत्तीसगढ़ में झूलेलाल के बड़े मूर्ति नहीं बने। ओला काबर चोरहा लबरा मन, ओला काबर अपराधी मन नहीं टोरत फोड़त हे, ओला काबर ओकर गर्दन ला नहीं काटत हे? एकर पीछू के षड्यंत्र ल समझे ल लगही, एकर पीछू के नैरेटिव समझे ल लगही। माने गांजा पीही, गोली खाही, नशा में रही, पागल रही, भूता रही, बइहा रही, तेन मन डॉक्टर खूबचंद बघेल के मूर्ति में करिया पोतही। ये डॉक्टर रमन सिंह के सरकार के बात है। ये भारतीय जनता पार्टी के सरकार में हमर पुरखा गुरु घासीदास बाबा के फोटो ला मुतरी खोली में चटकाही। अभी भारतीय जनता पार्टी के सरकार में ये दे हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के गर्दन ला उड़िया है। झीरम कांड के अपराधी आज भी खुलेआम किंगरत हे। नकटा कांग्रेस के नेता अउ बेईमान भाजपा के नेता, ये दोनों के मिले मांझो कारोबार है। तैं मारबे मोर बाप ला त मैं चुप रहूं, तोर बाप ला मैं मारहूं त तैं चुप रहिबे। ये जोन एकर मन के आपसी गठबंधन है, देखथे नोनी, एमन विरोधी है, एमन हा एके थारी के चट्टा बट्टा है। आज तक जलकी भुइयां के चोरी के ना भूपेश बघेल ओमा कुछ काम कर सकिस, ना ओला गिरफ्तार करके रख सकिस, अउ ना ही भारतीय जनता पार्टी के शासनकाल में विष्णुदेव साय करत हे। एकर मतलब का है? माने जतका अपराधी छत्तीसगढ़िया मन हन, अभी लेके रिहिस हमन ला जेल में ओइलाय बर, एकरो मन के फटिस हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ल जेल में भितरा देबो, तो काव के सरकार गिरइया आजे गिर जाही। काबर? ये पुलिस के हाथ घलो रंगा हे। ये सट्टा गोली, गांजा बेचने वाला, ये अपराधी करने वाला, एमन ला पैसा देथे। मैं तो छत्तीसगढ़ महतारी ल बिनती बिनोवत हंव, ये जतका छत्तीसगढ़िया पुलिस अपराधी ना, जेन दिन एकर बहिनी बेटी मन के संग में अनाचार अत्याचार करे के कोशिश करही, शायद तेन दिन एकर मन के आंखी उघरही। एमन ला लगथे हमन गैर संवैधानिक काम करत हन। एक झन पुलिस वाला का बड़ा भारी ओला जरे सही लागे हे। एक झन नोनी ह हमर संगठन के आक्रोश में कहि दिस, छक्का पुलिस कहिके, ओला जरे सही लागत हे। अउ पूरा प्रदेश ला जेन नोनी ह छक्का केहे, ओला नहीं लागत जरे सही, ओला नहीं जनावत हे। माने छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बहिनी भाई मन, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के बहिनी भाई मन, राम राम किही तेनो गारी लगथे, अउ आन प्रदेश के मन आ करके रोगहा साले बेर्रा कहिके कही तेनो मन ला आशीर्वाद अउ मीठ लागथे। ये एकर मन के अक्कल के बलिहारी हे। अउ तोर चैनल के माध्यम से संपूर्ण छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, जेन मन भारतीय जनता पार्टी में छत्तीसगढ़िया मन हो, जेन मन कांग्रेस पार्टी में छत्तीसगढ़िया मन हो, तेन मन से मोर आग्रह निवेदन हे, कम से कम अपन स्वाभिमान बर, अपन बेटी माई बर, अपन किसानी खेती बर, अपन लोग लइका के रोजगार बर, अपन लोग लइका के शिक्षा बर तो कम से कम अब बोलना शुरू करव। हम भाजपा अन, हम कांग्रेस, तो कांग्रेस अउ भाजपा तुंहर मन के घर के बिजली बिल आवत हे, ओमन भरही का रे? ये दोहरा चरित्र, दोयम दर्जा अब नहीं चलय। अउ ज्यादा नौटंकी करहू, लोकतंत्र ल मानथे, फिर हमर गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास, परसराम यदु अउ जगन्नाथ बघेल के फटाका फूटही, तलवार निकलही अउ बंदूक चलही, तब बाद में झन किहू पिरावत हे। अब ओकर औलाद मन पैदा हो गए हे, ओकर खून दौड़त हे हमर मन के रग में। अब छत्तीसगढ़ ला शांति के टापू कहे जाथे, शांति के टापू रहन दो। अब अभी देखाय बर ये मुख्यमंत्री काय लिखे हे, अपराधी को बख्श, मोला नहीं लगे उही लिखे होही, ओकर पीआर वाला कोनो रहिथे ना, उही टाइप करे होही। ओला तो ओतको कन लिखे ल नहीं आवत, अइसे लागथे मोला। वो सोशल मीडिया में आगे, अपराधी को बख्शा नहीं जाएगा, राजनीतिक भाषा, बख्शा नहीं जाएगा कब तक? माने जब तक छत्तीसगढ़िया भुला मत जाए तब तक। धरबे, है तोर में दम, धर वो तोमर ला, है तोर में दम पिछवाड़ा में। महतारी के अपमान करने वाला ला राजद्रोह के मुकदमा कायम करके जेल के पीछू ले जाना चाहिए। अउ जेन हा अइसना मन ला संरक्षण देवत हे, जेन मन हा गांजा गोली पियावत हे अउ अइसना कृत्य करावत हे, ओहू ला भी जांच के दायरा में ला करके सामने में बताया जाए छत्तीसगढ़िया समाज ला कि एकर पीछू काकर काकर हाथ हे, अउ वो जेल के भीतर भेजे जाना चाहिए। मोर आग्रह हे, मोर निवेदन हे, पहली निवेदन, दूसर में आवेदन, अउ दोनों में नहीं मानबे सरकार, त तीन रंगिया लउठी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हे, फेर लोकतंत्र जाए भाड़ में, फेर तीन रंगिया लउठी बदाबद बदाबद चलही, अउ जब बड़े बड़े लउठी चलथे ना, तब बड़े बड़े नशा हिरण करे के ताकत छत्तीसगढ़िया मन के भुजा में, छत्तीसगढ़िया मन के हाथ में। देख सकता हूँ। ये छत्तीसगढ़ पुलिस कैसे हिंसई करे हे, तोमर बंधु नहीं पकड़ पाए अउ 47 नाबालिग बेटी से अनाचार करे हे, यूपी बिहार में बेचे तेला नहीं पकड़ पाई। अउ आज के छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति बचाए बर अब वो ह खड़े रहिसे, जेकर कपड़ा मन ल चीरे हे, ये छत्तीसगढ़ महतारी के औलाद हरन, मोर शरीर ल नहीं धर सकी, त मोर कपड़ा ल चीरे हे, ये हिजड़ा पुलिस वाला मन। आप देखो, कैसे मन हिजड़ाई करथे। माता की जय। भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। भगवान के शरण में लाके रखत हवन। ये प्रशासन मन हमन ला जियन खान नहीं दे। तो हमन अपराधी हन? हमन ला जेल भरे के काम करत भाई। हमन ला का लगथे, में प्राण नहीं है? ओकर बेटा एला भगवान राम के शरण में लग, भगवाने हा कुछ न्याय कर सकथे, एमन तो कुछ नहीं कर सके। एला ना भाई, भगवान के शरण में रख। हमन हा, ये महतारी का लगथो मन? ये में जान नहीं है, जान है। हमर महतारी ला इस तरह से अपमानित नहीं होवन दे। हे राम भगवान, हमर छत्तीसगढ़ महतारी।